नाज़रीन, बड़ी अहम तरीन डेवलपमेंट्स हैं। बहुत बड़ी खबर आपके साथ शेयर करने जा रहे हैं कि बिलाखिर एक और स्टेल्थ तैयारा जो है वो तबाह हो गया है। नाज़रीन, अमेरिका का F-35 जंगी तैयारा कहां पे किस तरह से मिसप्लेस हुआ, इसकी तमाम तर डिटेल्स आपके साथ हम शेयर करेंगे। जबकि दूसरी तरफ एक और बड़ी और अहम तरीन खबर सामने आ रही है और वो ये है कि इस वक्त बड़ा हमला हुआ है। ये एक कार्गो शिप के ऊपर हुआ है और ये कार्गो मुत्तहिदा अरब अमारात का है, जिसके बाद सूरत हाल काफ़ी तशवीशनाक हो गई है। ये किन की जानिब से किया जा रहा है? क्या ईरान का इलेक्ट्रॉनिक वारफेयर सिस्टम ये कारनामा अंजाम दे रहा है? ये क्या चीज़ें हैं? ये तमाम तर डिटेल्स आपके साथ हम आज के व्लॉग में शेयर करेंगे। वीडियो की तफसील में जाने से पहले अगर आपने हमारे इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया हुआ तो आपसे गुजारिश है काइंडली इसको सब्सक्राइब कर लें और बेल आइकन को ज़रूर दबा दें ताकि हमारी आने वाली वीडियो सबसे पहले आप तक पहुंच सकें। नाज़रीन, हम आपके शुक्रगुजार हैं जो आप हमारे वीलॉग्स को देखने के लिए वक्त निकालते हैं और कमेंट सेक्शन में अपनी मोहब्बतों का इजहार भी करते हैं। नाज़रीन, इस वक्त सूरत हाल बड़ी तेज़ी से तब्दील हो रही है और मामलात खासे ख़तरनाक रुख इख्तियार कर रहे हैं। इस वक्त नाज़रीन हमारे पास जो खबरें आ रही हैं वो बड़ी तशवीशनाक है। मशरिक़ वुस्ता के अंदर दोबारा से खौफनाक जंग के बादल जो है वो छा चुके हैं। एक तरफ तो ईरान ने अमेरिका को मुतनब्बे किया है और बड़ी वार्निंग दी। उन्होंने कहा कि अगर हमारे एक भी बहरी जहाज के ऊपर हमला हुआ तो हम अमेरिका की तमाम तर एयर बेसिस को हिट करेंगे जो मशरिक़ वुस्ता के मुख्तलिफ ममालिक के अंदर मौजूद हैं। जबकि दूसरी तरफ नाज़रीन जो खबरें आ रही हैं वो ये हैं कि चंद दिन पहले हमने आपको बताया था अमेरिका का जो KC-135R है, ये अमेरिका का बहुत बड़ा जो ऑयल रिफिलर टैंकर है, यानी जो फिजा में ईंधन भरने वाला तैयारा होता है वो है, और वो अचानक स्ट्रेट ऑफ हॉर्मज़ के ऊपर गायब होता है और गायब यानी अपना 7700 का सिग्नल देता है, ये इमरजेंसी सिग्नल है इनका, और उसके बाद वो गायब हो जाता है और उसका कुछ अता पता नहीं, जिसके बारे में कहा जाता है जी कि मुमकिन तौर पे ये स्ट्रेट ऑफ हॉर्मज़ में कहीं समुद्र के अंदर गिरकर गर्क हो चुका है, तबाह हो चुका है। दूसरी तरफ नाज़रीन आपको ये बताते चलें कि आज एक बार फिर एक खबर आ रही है। खबर यह है कि स्ट्रेट ऑफ हॉर्मज़ का एरिया है, वहां पर ही अमेरिका का एक F-35 जंगी तैयारा जो है वो 7700 का वही सेम सिग्नल जो है उसकी जानिब से भी दिया गया जो इमरजेंसी सिग्नल होता है, और उसके बाद वो भी गायब हुआ रडार से और राब्ता मुनक़ता हो गया। नाज़रीन, यहाँ पे आपको ये बताते चलें कि बताया ये जा रहा है कि मुमकिन तौर पे ईरान जो है वो अपनी खुफिया टेक्नोलॉजी का इस्तेमाल कर रहा है। स्ट्रेट ऑफ हॉर्मज़ से गुजरने वाले अगर स्टेल्थ हथियारों का जो सिग्नल्स हैं उनको जैम करके तबाह करने का तरीका कार ईरान के पास आ चुका है। तो इसका मतलब आप यूँ समझ लीजिए नाज़रीन, अमेरिका की दुनिया के ऊपर राज करने वाली जो स्टेल्थ टेक्नोलॉजी है उसका खात्मा हो चुका है। ये बहुत बड़ा धचका है अगर ईरान के इलेक्ट्रॉनिक वारफेयर सिस्टम की वजह से इसको नुकसान पहुंचा है। तो दूसरी तरफ नाज़रीन अमेरिका की जानिब से अभी तक कोई स्टेटमेंट नहीं दी गई। अलबत्ता खबरें ये आ रही हैं कि ये जो F-35 है ये तबाह हो चुका है और पायलट के हवाले से कुछ भी इंफॉर्मेशन मौजूद नहीं है। ये इस वक्त ताज़ा तरीन अपडेट्स हैं। दूसरी तरफ नाज़रीन एक और अहम तरीन खबर सामने आ रही है कि एक कार्गो शिप जो है उसको निशाना बनाया गया है। ये नाज़रीन मुत्तहिदा अरब अमारात से अबू धाबी की जानिब जा रहा था। अब ये मुत्तहिदा अरब अमारात के था और अबू धाबी से ये ये कतर की जानिब जा रहा था और कतर के जो पोर्ट है मुसैद, वहाँ पे ये पहुँचते ही इसको ड्रोन के ज़रिए हिट किया गया है और फिर उसमें आग लग गई और तबाही हुई है। नाज़रीन, सवाल ये पैदा होता है कि आखिर ये हमला कहाँ से हुआ। तो हम आपको मुतअद्दिद मरतबा बता चुके हैं कि ईरान बता रहा है, ईरान कह रहे हैं कि अभी तो हम अटैक नहीं कर रहे, लेकिन जब हम हमला करते हैं तो फिर हम मान भी जाते हैं कि ये हम अटैक कर रहे हैं, अभी हम अटैक नहीं कर रहे। तो इसका मतलब है नाज़रीन कि कहीं पे कोई ऐसी ताकत, तीसरी ताकत है जो ईरान और अमेरिका के दरमियान मुमकिन तौर पर होने वाले जो मुज़ाकरात हैं उनको सबताज करना चाहती है। और ये भी मुमकिन है कि अमेरिका के F-35 जंगी तैयारे का जो सिग्नल है या फिर उसका जो रडार सिस्टम है उसको जैम करने में ईरान का कोई हाथ ना हो, कोई और मुल्क जो है वो ये सब कर रहा हो। तो बहरहाल नाज़रीन बहुत सारी चीज़ें जो हैं वो इस वक्त मिक्सअप हो चुकी हैं, क्योंकि जो स्ट्रेट ऑफ हॉर्मज़ के अंदर पैदा होने वाली कशीदगी है वो अब अमेरिका के गले का फंदा बन चुका है। पूरी दुनिया अमेरिका को कोस रही कि उनकी वजह से जो तेल की कीमतें वो आसमान पे पहुंची, क्योंकि पता था सबको कि ईरान जो है वो अरसा दराज से स्ट्रेट ऑफ हॉर्मज़ को बंद करने की प्रैक्टिस कर रहा है और अब उन्होंने उस प्रैक्टिस को अमली जामा जब पहनाया है तो आप देखिए कि मामला जो है वो कहाँ जा पहुँचे हैं। दूसरी तरफ नाज़रीन आपको ये भी बताते चलें कि इस वक्त ईरान के जो नए सुप्रीम लीडर हैं आयतुल्लाह सैयद मुज्तबा खामनाई, उन्होंने बड़ी दो टोक और वाज़ेह पॉलिसी जो है वो लॉन्च कर दी है। उन्होंने कहा है कि
کسی بھی قسم کا کوئی کمپرومائز اپنے اصولوں کے اوپر نہیں کیا جائے گا. انہوں نے جو اسٹریٹ آف ہرمز میں موجود اپنی فورسز ہیں انہیں اپنا قبضہ برقرار رکھنے اور اس کی بندش جو ہے اس کو جب تک کہ حکم نہ دیا جائے اس کو بند رکھنے کا فیصلہ کیا ہے, جس کے بعد امریکہ کو اندازہ ہو چکا ہے کہ پالیسیز بڑی سخت آ رہی ہیں. اسی وجہ سے امریکہ جو ہے وہ ایران کے ساتھ اب بات چیت کی بات بھی کرتا ہے اور کہیں کہیں کوئی اٹیکس بھی ہوتے ہیں جس سے امریکہ لا تعلقی کا اظہار کر دیتا ہے. ناظرین, یہاں پہ آپ کو یہ بتاتے چلیں کہ اس وقت صورتحال خاصی کشیدہ ہے. مشرق وسطیٰ دوبارہ میدان جنگ بن سکتا ہے, لیکن پاکستان اس وقت بھرپور کوششیں کر رہا ہے کہ کسی طریقے سے اس جنگ کو ٹالا جا سکے. اس وقت ناظرین پاکستان مسلسل ایران سے, ایرانی قیادت سے, پھر ایران کے جو سپریم لیڈر ہیں ان کے جو نمائندے ہیں ان کے ساتھ رابطے میں. اور ناظرین یہاں پہ آپ کو یہ بھی بتاتے چلیں کہ اس وقت تک خاص لوگوں کے ساتھ ملاقات یا پھر معاملات جو ہیں وہ سپریم لیڈر نہیں کر رہے. بتایا جا رہا ہے کہ وہ خط و کتابت کے ذریعے جو ہے وہ رابطے میں ہیں, اور یہی وہ ایسا طریقہ ہے کہ جہاں پہ ٹیکنالوجی کی چونکہ پہنچ نہیں ہے تو اس وجہ سے ٹیکنالوجی کے نہ ہونے کی وجہ سے وہ امریکی حملوں سے بھی اور امریکی ایسی ٹیکنالوجی سے محفوظ ہیں جن سے وہ ان کو ٹریس کر سکتے ہیں. ناظرین یہاں پہ آپ کو یہ بتاتے چلیں کہ اس وقت ایران کے سپریم لیڈر اپنی بالکل دو ٹوک اور واضح پالیسی لے کر آگے بڑھ رہے ہیں, اور جس انداز سے انہوں نے امریکہ کو گھٹنے ٹیکنے پہ مجبور کیا ہے وہ قابل ستائش ہے. ابھی سے لے کر ناظرین انہوں نے بالکل واضح اپنی ریڈ لائن کھینچ دی ہیں اور ان ریڈ لائن سے پیچھے ہٹنے سے انکار کر دیا ہے. سوال یہ پیدا ہوتا ہے کہ کیا ایران جو ہے وہ اس جو امریکہ کی جانب سے سجیشنز دی گئی ہیں ان کے اوپر عمل کرے گا یا پھر ان کے اوپر جو ہے وہ مذاکرات کرے گا. تو ناظرین اس کا جواب ایرانی پہلے ہی دے چکے ہیں کہ ہم اس پہ کوئی کمپرومائز نہیں کریں گے, اور نہ ہی امریکہ اس پوزیشن میں ہے کہ وہ فاتحین کی طرح جو ہے وہ ایکٹ کرے, بلکہ وہ شکست خوردہ ہے اور خود ایران جو ہے ان کو چیلنج کر رہا ہے اور کہہ رہے جی کہ اگر تمہارے اندر ہمت ہے تو پوری کی پوری اپنی فورس لگا کے بھی اسٹریٹ آف ہرمز ہم سے کھلوا کے دکھا دو. تو یہ بہت بڑا چیلنج یوں سمجھ لیجئے کہ امریکہ کے لیے ایک بہت بڑا دھچکا ہے. ساتھ ہی ساتھ ناظرین آج ایران کی پاسداران انقلاب کے کمانڈر نے کہا ہے کہ دنیا کو یہ تسلیم کر لینا چاہیے کہ اگر امریکہ دنیا کی سپر پاور ہے تو ایران جو ہے وہ آج سے ہم باقاعدہ طور پہ اناؤنس کریں کہ ہم دنیا کی چوتھی پاور ہے, یعنی دنیا کی چوتھی بڑی اور مضبوط فوجی پاور ہے, اور یہ بات جو ہے وہ اب دنیا کو تسلیم کر لینی چاہیے. اور ناظرین اس میں کوئی شک بھی نہیں, جو سپر پاور کو چیلنج کر رہا ہے اور کہہ رہے جی کہ ہمت ہے تو یہاں سے اپنے جہاز گزار کے دکھاؤ, اپنا پورا زور لگا لو, تو اس سے بڑی پھر اور کیا فورس ہو سکتی ہے, اس سے بڑی طاقت کیا ہو سکتی ہے کہ جس کے بارے میں امریکہ کہہ رہا ہے میں نے ان کی فوج ختم کر دی ہے, میں نے ان کی ایئر فورس ختم کر دی, میں نے ان کی نیوی ختم کر دی ہے, ان کے پاس کوئی جہاز نہیں ہے, ان کے پاس کوئی شپ نہیں ہے, ان کے پاس کوئی بھی فوج نہیں ہے. تو فوج جو ہے وہ ان کو آگے سے چیلنج کر رہی ہے, تو امریکہ آگے نہیں بڑھ رہا. تو اس کا مطلب آپ سمجھ سکتے ہیں کہ امریکی صدر ڈونلڈ ٹرمپ سے فیس سیونگ اب چاہتے ہیں کہ میں بڑے بڑے بیانات دے کے اس کے بعد فیس سیونگ لے کے تو یہاں سے سائڈ پہ ہو جاؤں. تو یہ ناظرین اس وقت تازہ ترین اپڈیٹس چل رہی ہیں اس تمام صورتحال کے بارے میں. آپ کا کیا کہنا ہے؟ کمنٹ سیکشن میں اپنے خیالات کا اظہار ضرور کیجیے گا.